कोरोना संकट के बीच नक्सली मन करे रहिस भारत बंद के ऐलान। ए बीच उत्पात मचात सुकमा म नेशनल हाईवे ल बाधित कर 10 वाहन ल करिन आगी के हवाले। त उहें कांकेर के कई रद्दा ल करिन अवरुद्ध, मोबाइल टावर ल पहुंचाइन नुकसान, कई जगह पर्चा फेंक आंदोलन तेज करे के कहिन बात। कोरोना संकट ल देखत हुए बिलासपुर हाई कोर्ट ह सरकार ल कहिस के ऑक्सीजन के कमी ले झन होवय कोनो मरीज के मौत। प्रदेश के उद्योगपति मन से सामंजस्य बिठावय सरकार, कहिस के मरीज मन ल कोरोना के रिपोर्ट जल्द मिलय, एकर व्यवस्था करय सरकार। राजधानी म नइ रुकत हे आगजनी के घटना। गुढ़ियारी इलाका के गोदाम म लगिस भीषण आगी। फोहा अउ माचिस के बोरा ले भराए मछली तालाब कना के गोदाम म आगी लगे ले लाखों के सामान जल के होइस खाक। देवभोग ले गरियाबंद जाए वाला नेशनल हाईवे म दर्दनाक सड़क हादसा। कचना धुरवा मंदिर कना होए हादसा म दू स्कूटी सवार के मौका म ही मौत। राजधानी रायपुर के खमतराई इलाका म दिन दहाड़े चाकूबाजी। बता दन के भनपुरी के बंधवा तालाब के रामेश्वर नगर म आपसी रंजिश बनिस युवक के मौत के कारण। युवक मनीष ठाकर करके आरोपी फिरोज ह चाकू गोद के कर दिस हत्या। आरोपी फिरोज ल पुलिस करिस गिरफ्तार। मुख्यमंत्री सहायता कोष म वेतन कटौती ले सरकारी कर्मचारी हे नाराज। बता दन के सॉफ्टवेयर म अइसन गलती हो गए हे के एक दिन के वेतन काटना हो गए हे अनिवार्य। बिना वेतन काटे नइ बन पावत हे कर्मचारी मन के सैलरी। कर्मचारी मन म देखे ल मिलत हे असंतोष। खेती किसानी अउ जन स्वास्थ्य जइसे कई मुद्दा ल लेके अवइया 30 अप्रैल के छत्तीसगढ़ किसान सभा करही प्रदर्शन। अउ मनेंद्रगढ़ विधायक विनय जायसवाल के गला म फंसिस मछरी के कांटा। कांटा फंसे ले बहुत देर तक विधायक के जान रहिस आफत म। आपात स्थिति देखत हेलीकॉप्टर भेजे के कर लेहे गए रहिस तैयारी। फिर स्थानीय डॉक्टर के प्रयास से जइसे तइसे गला म फंसे कांटा ल निकाले म पाए गई सफलता। कांटा निकले ले विधायक अउ समर्थक लिहिन राहत के सांस।